जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, तो आप मन हा वीडियो में बने रहू पूरा लास्ट तक। तो चलो ब्लॉग ला शुरू करथन। एती बेटू ला, एदे मच्छरदानी, पीछे मच्छरदानी में सुला दे हों ओला, तब आज आवत हो, है ना। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो आप मन हा, और वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। संगवारी हो, तो अभी ना बेटू हे, देखो गोदी म आए बर रोवत रहिस, मोर झूला म सुताए रहे हों त, अउ मोला ना एकदम सर्दी सर्दी लागत हे, तेकर सेती ना ज्यादा पात नहीं रहो, तो सुता दे रहो। एकदम मतलब सिर दर्द होत, सर्दी वर्दी लग गे तइसे लगत हे। पता नहीं मौसम के कारण हरे, काबर कि एकदम गर्मी रहिस, अब अचानक से ठंड आ गे संगवारी हो, मतलब ठंडी लगत हे 2-3 दिन से, एकदम गर्मी बढ़ गे रहिस, आप मन ला पता है। तो ये देखो, ये बदमाश है, गोदी में है तो चुप हवे। और एकर टिकली ल देखो ना, कैसे तिरछा लग गे, जब भी लगाथों समय तिरछा लग जाथे, अब्बड़ डोलाथे हंसई में। अब आजो तिरछा लग गे दे, कत बने से तिरछा लग गे आज तो। है ना। तो चलो संगवारी हो, चाय पीबो, थोड़ा ठीक लागे, एकदम मुड़ी पिरात काबर की। बनाथन चाय ना बेटा, चाय पियेंगे? सिर दर्द होवत हे। संगवारी हो, त अभी ना मैं बनात हूँ एकरा खाना पीना। इस चावल बन गे, सब्जी ल बनावत हूँ, अभी मसाला भूंजत हूँ। चटक गे, ओती चल दे हूँ, गोड़ पाप के चक्कर में। का बनावत हूँ दिखाऊँ? ये मटर है ना, ज्यादा पक गे, मटर अउ आलू सब्जी। तेला उ नहीं भूंजो नहीं तो चिथा जाही, एकर सेती जल्दी से हम डाल देथों। आलू रखा छीलहूँ। ऊपर ला देख क्या होही, होही ये का बोलथे? हाँ, सब्जी खाना बन चुके है। रिभू रोवत हे रे। हाँ, मोला लागत हे एकदम सर्दी सर्दी। तब मैं ह जात ऊपर में दवाई खोजे बर, नहीं होही त मंगाहूँ कहिके। हाय, अगर होही त ठीक है, नहीं होही त मंगाहूँ, ऐसे करके ना मैं आत हूँ संगवारी हो खोजे ला। चलो देखथन रूम में, लाइट बंद है, इधर ही दरवाजा ढकलात नहीं है। हाय, आप दे मेरा दवाई ववाई रखे रहथों मैं, एमा होही रथे हमेशा एक न एक ठन स्ट्रेप्सिल हवे, हवे मिल गिच ला कहत रहो, फालतू मंगाए रहथों अभी। हे दे संगवारी हो ना, गला खरखराहट रथे ना, हाँ, त थोड़ा ठीक लागथे दिमे हबो, है ना। तो चलो, एला थोड़ा मुंह में डालूँ ना, रिलैक्स मिली, मोर हालत खराब हो गई, हालत खराब हो गई मोर सर्दी से। चढ़त एकदम थक गया मैं, हफर गया, का बता। तो चलो, एला एक ठो तोड़ के निकाल के मतलब खा लेथों मैं ह। एकदम मतलब खा पी के ऐसे होता तो खाना खाऊँ, काबर के खाना खाए भी टाइम हो गया। और गला इतना अजीब लागत है, बेचैनी लागत है, खरखराहट और सर्दी से बेचैनी, मतलब पता नहीं अचानक से कैसे सर्दी लग गई, समझ नहीं आ जाए कि हाँ, एक ठो ला खात हों त थोड़ा सा अच्छा लागिस मोला, तब बेचैनी लागत। अउ पति देव फोन कर लेथों, हाँ, गे रिहिस हे काम से थोड़ा रायपुर, हाँ, तो अभी आही, आवत हों करके फोन लगा रहिस, तो ओकर का फोन लगा के देखथों कहाँ पहुँचे हे तेला, काबर के टाइम भी बहुत हो गया। नीचे आ गया हूँ, अति देखो। गुड। क्या कर रहा है बिट्टू? ये ला देखो। पीछे ताक दे, पीछे ताक। हाँ, हाँ। क्या करत है सूर्यांश? ठंडा नहीं लागत है, पंखा चलत है। टेबल फैन ऊपर के निकल गए, टेबल फैन। अरे हाँ। वहाँ दे। हाँ, हाँ। चलो। क्या कर रहा है बेटू? या, या, या। कुछ नहीं, हमारा देखा था साथ। क्या क्या देख रहा है? क्या क्या देख रहा है? वहाँ दे, बस दादा करा बात करत। हाँ, हाँ, हाँ। ऐसे कुछ है ना बेटा? ओहो। बातू कर रहा है, बातू कर रहा है। हाँ, हाँ, हाँ। एला देख। भाई, बोलना। ये म्यूजिक देवत, बैकग्राउंड म्यूजिक देवत। भाई गेन गा, तोर म्यूजिक ला बंद कर। संगवारी हो, अभी 9:30 बज चुके हे। बाबू, बाबू। फोटो नहीं, फोटो नहीं, नहीं खींची अल्टर फटर। फोटो नहीं, फोटो नहीं कहाथे। ओती देख भाई खेलत हे भाई। ते हा दादी कर जाबे, ओ दादी कर, हैं? कैसे ले? ओ देख दादी तोला देखत हे। चल, तोर मुंह ल पोछूं बेटा, चल वाइप समेत निकाले हों ना। चल, वाह, कुछ करथे ले। चल, चल, चल। फ्रेश लागी ना, मस्त फ्रेश करत हों तोला बेटू। हाँ, पापा आही अभी, देखबे तोर बर खउआ लाही, मोर बेटू बर, है ना? हाँ, फ्रेश लग संगवारी, लेकिन ये वाइप सब पोंछबे ना, तो मोला खुद अपन चेहरा ल पोंछथों तो मोला एहे लागथे, चिपचिपा लगथे, मतलब फ्रेश नहीं लगे। जब तक पानी में नहीं धोबे तब तक। त मैं है ना, एक अलग गीला कपड़ा से, मतलब गरम पानी में गीला करके पोंछथों। पहली वाइप सब पोंछ देथों, तब गीला कपड़ा, गरम पानी वाला भाई, ना बेटा। हाँ, ले दे, पोंछा तो ना, पोंछा तो ना, काजल मन ला पोंछथों जी। ओ मेरा, हाँ, ले देख तो, ओती देख, ओती, ओती देख तो दे, ओती। तो अलग-अलग मोजा पहिने हे। एक ठन फेंक दिस ना, तने जे दिखिस तिही ल पहिना दो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप लोगों का मेरी मम्मा के चैनल में, राजरानी सीजी व्लॉग्स। ठीक है, तो आप लोग व्लॉग में बने रहिएगा। अभी मेरे पापा आने वाले हैं और मेरे लिए खउआ लाने वाले हैं, तो मैं आप लोग को मिलाऊंगा और दिखाऊंगा। तो चलो व्लॉग को करते हैं कंटिन्यू, है ना? चलो, चलो, चलो सबको टुक, टुक, टुक। देखो संगवारी बइठार वाला। ऐसा बेटू, मेरा राघव बेटू, मेरा राघव, मेरा राघव, है ना? वाह, कैसे देखता है, वाह, वाह, वाह। कैसे देखता है ले मम्मा को? मुझुगु बुगु, मुझुगु बुगु। अब देखो, चुप हो जाई, चुप हो जाई, देखो। ए, जादू। अब संगवारी हो, हाँ, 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 ले, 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 ले बेटा, ले, ले। ओ, मेरा राघव। देखो, अभी भी लेटे हैं, लेकिन बिस्तर में एमेर नहीं सुलाने का। अब देखो संगवारी, मेरे गोदी में कैसे चुप है। अब देखा तो मैं कैसे, वाह, कोई जान रही। बिस्तर में सुला लेता हूँ तोला। हाँ, नहीं, नहीं सुलाओ, नहीं सुलाओ, नहीं सुलाओ भैया, मैं यहाँ इसने गोदू में पाए रहूँ ना बेटा। जुगड़ू, मेरा जुगड़ू, मेरा बेटा, मेरा राघव, मेरा लड्डू। हाँ, खुश हो गया, खुश हो गया। तो देख, मैं दिखा तो, देख बेटा, सामने देख तो, उधर देख, बात, बात कैसे हंसत, खुश। खुश, खुश। देखो ले, देखो। तो चलो, मिलथन अब एकर पापा के आए के बाद। तो आप मन व्लॉग में बने रहो और वीडियो ला करो एंजॉय, एंजॉय ना बेटू। मैं बट्टू। चलो, चलो, हाँ, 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 ले। ये दे देगा, ये कर्मदा जी। बज गे 10। संगवारी हो आगे पति जी। वो का है, रोटी है रे, कहू ये? मैं रोल वोल होई का कहत हूँ। मैं रुमाल लगा, रुमाल ला छूट गई। 10 बजे आवत हे। हाँ, अभी ठंड बढ़ गई ना। इहाँ लगत हे। ओती रुमाल हे मोर, रुमाल या, ये हुंचो नहीं यार, कति छोड़ पड़े मोर रुमाल ला, ये तो गिरे नहीं है। एकदम ना गला सूख गए तइसे लागत सर्दी में। हाँ। हो, अभी रात के बज चुके हैं 11, कति बेटू खेलत हे दे। बेटू, ए, क्या देख रहे हैं ले? इधर, उधर, उधर। कैसे नहीं सो रहा है? क्या खा रहा है, क्या खा रहा है? क्या खा ले, क्या खा ले? हाथ को? दवाई खा लेथन। दवाई, दवाई, दवाई। सो बेटा सो, बहुत रात हो गया है, सो जा। तो चलो, आज के वीडियो ल इही कर एंड करथन, 11 बज चुके हैं। वीडियो अच्छा लगिस तो लाइक, कमेंट, शेयर कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। बाय।